सब्सक्राइब करू विजय एंटरटेनमेंट चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाओ हमरा सबक वीडियो सबसे पहले देखबाक लेल। ई मैया के भजन धूप दीप माला ले शरण मेरा माँ जगदम्बा माँ जगदम्बा किया लगे लो एत देर माँ जगदम्बा किया लगे लो एत देर धूप दीप माला ले धूप दीप माला ले शरण में माँ जगदम्बा किया लगे लो एत देर माँ जगदम्बा किया लगे लो एत देर। रोजी से दूरी समझे अब भूल चले लो माँ जगदम्बा। आज हमारे सीएम साहब आए हुए थे द्वारे ग्राम चौगुन में गए और दोनों तरफ से सबके दोनों हाथ उठाकर हमरा संगे ताल पर ताली देवे मैया ज्वाला हमरा ले लो मैया ज्वाला हमरा ले लो धूप दीप माला धूप दीप माला शरण मेरा माँ जगदम्बा किया लगे लो एत देर मैया काली किया लगे लो एत देर मैया ज्वाला हमरा ले लो किया लगे लो एत देर। सब्सक्राइब करू विजय एंटरटेनमेंट चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाओ हमरा सबक वीडियो सबसे पहले देखबाक।